सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज चैती नवरात्रा के आठवां दिन है। भक्त सभे कर रहलन है महागौरी के पूजा अर्चना। 18 बच्छर से ऊपर वाला के सभे जवान के लगत अब 1 मई से कोरोना वैक्सीन। पूर्व प्रधानमंत्री डॉक्टर मनमोहन सिंह कोरोना संक्रमित हो गए। हवा में तेजी से फैल रहा है कोरोना वायरस। अब लोग के सांस लेवे में हो रहा है तकलीफ। 6 दिन लेल दिल्ली में लगावल गया लॉकडाउन। उन्हें इलाहाबाद कोर्ट उत्तर प्रदेश के 5 गो बड़गर शहर में लॉकडाउन लगावे के अपील कैलक, बाकी वहां के सरकार हाई कोर्ट के अपील नकार दिलक। उल्टे वो लोग सुप्रीम कोर्ट में दायर कैलन मुकदमा। बंगाल में छठा चरण के चुनाव लेल चुनाव प्रचार थम गलक। बंगाल में पहले राहुल गांधी बड़गर रैली न करे के फैसला लेलक। अब भारतीय जनता पार्टी भी बंगाल में कोरोना के देखैत कोई बड़गर रैली न करत। गैर संबद्धता के चल रहा माध्यमिक स्कूल बंद करे के आदेश सरकार दिलक है। सूबे के बाहर से आवे वाला प्रवासी मजदूर के संख्या बड़ी तेजी से बढ़ रहा है। बिहार के पूर्व शिक्षा मंत्री और तारापुर विधानसभा के विधायक डॉक्टर मेवालाल चौधरी के कोरोना से देहांत हो गया। शॉर्ट सर्किट से दानापुर के एगो अपार्टमेंट के फ्लैट में आग लगल, जेकरा में दम घुटे से माय बेटी के मौत हो गया। उन्हें शोपिया में सुरक्षा बल 2 गो आतंकी के घेर के मार गिरौलक। नासा रचलक इतिहास, मंगल ग्रह पर उड़ेलक हेलीकॉप्टर। पाकिस्तानी कट्टरपंथी सभे बंद करवौलन पाकिस्तान, उन्हें सेना कह रहा है हटथन इमरान। अफगानिस्तान में अमेरिकी सैनिक सभे पर रॉकेट से हमला कर गया। 2 गो सैनिक ई हमला में घायल हो गए। यरूशलेम में इजरायली पुलिस और फिलिस्तीनी के बीच झड़प। कोरोना मुक्त होल ऑस्ट्रेलिया। इजराइल में 1 बच्छर बाद लोग के मिलल मास्क से मुक्ति। ब्रिटेन में भी बाजार खुले लगल। कोरोना के चलते ब्रिटेन भारतीय सबके आवे पर ब्रिटेन में रोक लगा दिलक। पंडित मोहनलाल महतो वियोगी के बड़का बेटा पंडित गोपाल लाल महतो के मौत हो गलक। वो अपन बाबूजी के कैकन किताब के पुनर्प्रकाशन करवौलन और निःशुल्क वितरण करी थलन। मगध मेडिकल कॉलेज में अब खाली कोरोना के मरीज के होए इलाज। पिछलका 24 घंटा में गया जिला में भेटैलन 851 गो कोरोना पॉजिटिव मरीज। डोभी जीटी रोड से 2880 विदेशी शराब के बोतल जब्त कैल गेल। मोहड़ा प्रखंड के तेतर पंचायत के पंडितपुर सुहाड़ी गांव में आग लगे से 15 गो घर जर के खाक हो गया। गुरुआ प्रखंड के बर्मा पंचायत पक्ष पैक्स अध्यक्ष आओ दैनिक जागरण के प्रखंड संवाददाता 32 वर्षीय मनीष कुमार सिंह के मौत कोरोना से हो गया। अब आप कुछ खेल के समाचार। कल खेलल गेल एगो आईपीएल मैच में Chennai Super Kings Rajasthan Royals के 45 रन से हरा दिलक। इंडियन ओपन बैडमिंटन कोरोना के चलते स्थगित कर देवल गेल। युवा विश्व मुक्केबाजी में भारत 4 गो पदक पक्का कर लेलक। जहां तक मौसम के सवाल है, गर्मी बढ़ रहा है, आसमान में बदरी भी है। मौसम विभाग सूचना दिलका है कि दक्षिण बिहार में कहूं कहूं छिटफुट पानी हो सका है। मौसम के बदलाव से बचथिन, साथे साथे कोरोना से बचे लेल मुंह और नाक पर मास्क लगाथिन। सोशल डिस्टेंसिंग के पालन करथिन, बाहर से घरे अयला पर निमन से हाथ साबुन से धोथिन, आउ हाँ, कोरोना वैक्सीन जरूर लगाथिन। युवा सभे जिनकर उम्र 18 बच्छर से ऊपरे है, उ सबके भी 1 मई से कोरोना के वैक्सीन लगावल जाए। चली चलित अपने सभे के एक बेर फिर से बुलेटिन काका के राम राम।